अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठा हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करता हूँ, नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करता हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करता हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक राजा साहेब हलखन और रानी हलखन। एक राजा साहेब के तीन लड़का हलखन, तीन लड़का हलखन गुरु भाई बहना। तो एक लड़का 8 साल के, दूसरा लड़का 5 साल के, तीसरा लड़का 2 साल के। राजा रानी 5 प्राणी हो गलखन। राजा साहेब के माता पिता हलखन तो 7 प्राणी हो गलखन मिला के सब गुरु भाई बहना। राजा साहेब आ रानी आ छोटका बेटा हलखन राजा साहेब के जे लेके एक पलंग पर सुतल हलखन। और राजा साहेब के पिताजी माताजी दोनों बेटा, बड़का मंझला बेटा दादी के संग सुतल हलखन। सुतल हलखन गुरु भाई बहना राजा साहेब के एक दरबार में। अब परजा नौकर चौकर जे हलखन दरबारनी जे सब सुता हलखन दूसरा महल में। गुरु भाई बहना इतना 7 प्राणी सुता हलखान एक महल में, और बाकी नौकर चौकर जे दूसरा में सुता हलखान। तब राजा रानी सुतल हलखान ता दोनों। ता पिछली रात होल 12 बजे के बाद से रानी के सपना आल कि हमरा के पिताजी जग करावल करा हखान। त जग करावल करा हखान ता सगरो नौता दे दिलखान, आ हमरा के पिताजी नौता ना दिलखान। जे सपना में उनखा के लगल रानी के लगल गुरु भाई बहना कि हमरा के पिताजी नौतवा देवेला भूतला गलखन हा, जे वही नौतवा ना दिलखन हा। गुरु भाई बहना रानी तो उठावा हा खान राजा साहेब के, राजा साहेब राजा साहेब पति नाथ उठिहू ना उठू न जरी। राजा साहेब बोलखन कि का कहा सुंदरी, बोला की बात हो। सुनू ना राजा साहेब स्वामी जी, हम तो एक बहुत गहरा नींद में सपना देखली है कि हमरा के पिताजी तो जग करावल कर रहा खान, ता जैबे नहीं रहा हम। ता राजा साहेब का अखन का क्या रानी सुंदरी तू जैबा जग में? अरे गौरा गर नौतबे के ना गेलखिन हाल, तो वह जग भ्रष्ट हो कर दिलखिन। ता रानी का कहा खन का ना राजा साहेब हम जाइबो, हमरा के पिताजी नौतवा देवेला भूतला गेलखिन होत, वही के चलते नौतवा ना दिलखन होत, हम राजा साहेब हम जाइबो जे कहा खन। तब राजा साहेब कहलखन कि अच्छा जाइबा सुंदरी ता जइहा, कोई बात नहीं हको, ये रास्ता के लिए भोजन बना लिया, पुआ पकवान बना लिया। रानी तो सवेरे उठ के पुआ पकवान बनावे लगल खान रास्ता के भोजन। तो राजा साहेब का कहल खान, ए रानी तू जइबा ता 4 कहार 1 डोली 1 दरबानी भेज देबो, चल जइहा अपन जग में। कहलखन ठीक हो स्वामी जी राजा जी हम तो चल जेबै। जब रानी अपना 32 गहना पहन ललखान, 16 श्रृंगार कर ललखान, लहंगा चुंदरी पहन ललखान, आई अपना बेटा तीनों के पहना दलखान राजा साहेब वाला पोशाक, तीनों बेटा पहन ललखान। अब तब रानी का खान राजा साहेब के, आए राजा साहेब ता तू ना चलवा तोरो चले पर तो। तब राजा साहेब का कहा खान हम ना जीबो, देखलू हाल गौरा के पिताजी ना जग केलखिन हाल, ता शंकर जी गरनौतले गेलखिन हाल नहीं ना गेलखिन हाल, ता हम नहीं जीबो, तू जा ना रानी कोई बात नहीं। गुरु भाई बहना आप तो राजा साहेब ना गेलखान, 1 डोली 4 कहार 1 दरबानी रानी साथे चल गेलखान साहब, आ तीनों बेटा गेलखान। गुरु भाई बहना जैते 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 सांझ के समय हो गेल, शाम हो गेल। शाम हो गेल ता का कहलखन कि कहार डोली धर के का खान, ए रानी जरी विश्राम जरी करही आराम करही, जे बहुत थक गेलियो, तोहरा के तो नहिरा हम गेली है 3-4 दफा, लेकिन अभी 4 घंटा के रास्ता हको तोर नहिरा जाय में। रानी कहलखन कि कोई बात नहीं कहार भैया, विश्राम करा आराम करा कोई बात नहीं है। रात समय अजे गमा देबै। कहलखन कि ठीक हो, कहा डोली ढर दलखान। साँझ के समय होल गलखन ता आ रानी बहुत बड़ा महादेव के, ब्रह्मा विष्णु के, इंद्र भगवान के भक्त हलखान। गर पूजा पाठ कैले, एक लोटा जल ढार ले, धूप अगरबत्ती देखाइले, ना भोजन करा हलखन गुरु भाई बहना। तब रानी जाय बैठालखन साँझ के समय में, तब महादेव से विनती केलखन, ब्रह्मा विष्णु से, इंद्र भगवान से कि हे महादेव, तोहर हम शिष्य हियो, हमरा के दया कर दा। हे विश्वकर्मा, तू हमरा के दया कर दा, तोहर हम पूजा कर हियो। हमरा के 3 गो कोठरी बना दा, एक तालाब बना दा कि यहाँ पर रात भर हम विश्राम कर सकूँ। अब तो महादेव खुशी हो गलखन, बाबा विश्वकर्मा खुशी हो गलखन, ब्रह्मा विष्णु खुशी हो गलखन, इंद्र भगवान खुशी हो गलखन, एक तालाब हो गलखन आ 3 गो गुरु भाई बहना रूम हो गलखन। तब का कलखन रानी की भोजन चारों कहार के खिलेलखन, पुआ पकवान ले गलखन जे आ दरबानी के खिलेलखन, अपने भी चारों प्राणी खेलखन, तीनों बेटा अपने खा के गुरु भाई बहना का हो गलखन की वहां पर का हो गलखन की सब अपन अपन रूम में सुत रहलखन। घोड़ा के पेड़ में बांध दिलखन गुरु भाई बहना ता। एक रूम में तो कहार चारों भाई, एक रूम में दरबानी आ एक रूम में तीनों माई बेटा राजा साहेब सुत गलखन। जब सुत गलखन ता पहली रात चल गेल। 12 बजे के बाद से रानी का कैलखन की रान सुतल हखन ता दरबानी के मन में पाप हेल गेल कि ओ रानी संग हम गलत व्यवहार करबै तो बहुत खुशी के बात है, बरियार के बात है कि एक दरबानी तो रानी के इज्जत लूट लेलखन। जे मन में हुनका के पाप होवे लगल दरबानी के, जे का कैलखन दरबानी गुरु भाई बहना की जाके कमाड़ी के झिंझरी बजावे लगल खान आ कहलखन कि रानी रानी खोला कमाड़ी, हमरा के बहुत जोर तबियत खराब होल हको। रानी बोललखन कि ए दरबानी जा तू कहार चारों से बोला गा कि हमरा के तबियत खराब है, हमरा के मदद करा। ता कहलखन दरबानी का कि ना रानी, चारों कहरा कोई नहीं उठा है खान और तू हमरा के जिरी मदद करा रानी। अब तो इतना बात सुन के कि दरबानी के रानी के लगल कि दरबानी के मन खराब हो गया भाई। तब हुनका के जरी का होले है जे कमाड़ी खोल के देखा ही। गुरु भाई बहना रानी तो कमाड़ी खोल दलखान और दरबानी घर में हेल के हाथ बाह धरे लगल खान रानी के। जे रानी का कहा खान कि का काम कर रहा का, हमार हाथ भाई तू धा रहा, हमारी इज्जत पर तू हमला बोला है का। त दरबानी बोललखन का कि तोहरा जोरे हम संभोग करबो। तब बोललखन कि ई का बात बोला है, ई राजा के जगह पर तू अइलहा हमरा इज्जत लूटे, ना ना ये काम करबो, हम महादेव से विनती कर रही हो कि हमरा से काम ना हो तो हम एक सती नारी ही, हम ना है कि जिनका हाथ धरा दलखन माता पिता उनका साथ रहना है, दूसरा के साथ रहना ना है, सतबाजी बेटी हम ही। दरबानी सुन के ही बोली का कहलखन गुरु भाई बहना की जब ये बात बोला हा तो तोहर बेटवा के हम मुड़िया काट देबो। तब रानी का बोला हखन कि मुड़ी काट दा ता काट दा, लेकिन हम अपन इज्जत के हमला ना होवे देबो, हम अपन इज्जत के बर्बाद ना होवे देबो। ई राजा के जगह है, तू राजा के जगह पर तू काहे पर अइला। कहलखन कि तब बेटवा के मुड़िया काटा हियो। रानी कहलखन मुड़ी काट दा तो काट दा, लेकिन अपन इज्जत हम बर्बाद ना हम करबो। एक बेटा के मुड़ी काट दिलखन गुरु भाई बहना, खून से ले हुआ लहान हो गल खान, नदी नियन धारा चले लगल खन खून गिर के। जब दूसरा बेटा के कहा खन कि हमरा संभोग करे ना देबा तो एहो बेटा के तोहरा मुड़ी काट देबो। कहलखन कि ना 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 काट दा ता काट दा, लेकिन हम अपन इज्जत बर्बाद ना होवे देबो। हम एक सती नारी ही, जिनका साथ माता पिता हाथ लगा दलखन है, जिनका जगह है कि तोहरा जगह है। आप गुरु भाई बहना रानी बेचारी तो यक बाक हो रहा खन हा। तीसरा बेटा के भी कहा खन कि ना तू हमरा इज्जत देबा तो तोहरा के एहो बेटा के काट देबो। कहलखन रानी गुरु भाई बहना की काट दा, कोई बात नहीं हको, काट दा, लेकिन हम अपन इज्जत बर्बाद ना होवे देबो। हमरा की माता पिता 10 को हाथ लगा देलखिन कि राजा से खाली लगेलखिन, तो राजा के जगह नहाय तो तू काहे अला हमरा साथ, तू तो दरबानी हमर हका। कहलखन सुना रानी एहो बेटा के मुड़ी काट दहियो। कहलखिन काट दा। ओहो बेटा के मुड़ी काट देलखन गुरु भाई बहना, दरबानी हलखन जे मुड़ी काट देलखन। त तीनों बेटा के तो खून के धारा बहे लगलखन, दरबानी लेट पोट के भुसुंड हो गलखन। गुरु भाई बहना अब रानी के काखन की रानी तू हमरा के इज्जत ना देबा त तोहरा के हम भी मुड़ी काट देबो, ना मुड़ी रहे देबो तोहरा के, बेटे जौरे तीनों के चारों के मुड़ी कट जीतो। अब रानी बेचारी अकबक हो रहा खाना कि का होत की हो ना होत। अब रानी का कहा खान कि सुना हमरा के जोरे तू सुतबा त तू तो लेटल फेटल है खून से, तोहर पूरा देह में रत्न लगल हो, त तू जाना तालाब में स्नान करके आबा ता हमरा जोरे सुतिहा। आप तो दरबानी पूरा मगन होके गेलखन नहाय न तलाई में। गुरु भाई बहना उ नहाय गेलखन ता रानी महादेव से विनती करल कर रहा खान इंद्र भगवान से, हे प्रभु हे नाथ हे इंद्र भगवान तलाई जी इतना जल्दी सूख जा, हमरा के इज्जत पर लूट रहा खान, हाँ हमरा इज्जत के हमारी इज्जत पर हमला करल कर रहा खान। तालाब सूख गलखन गुरु भाई बहना। और तब फिर विनती करा खन रानी की, हे विश्वकर्मा देवता ये तीनों रूम के खत्म कर दा, तोहर हम शिष्या हियो, तोहर घर पूजा पाठ कैले बेगर ना रहियो, हमरा पर तू दया जरी करा, हमरा के इज्जत तू बचा दा। बेचारी रानी हाथ जोड़ के विनती करल करा खान। तीनों रूम कहाँ चल गल गुरु भाई बहना की कोई खिस्सा ना है, कहाँ बिला गल खान। अब रानी का धरती मैया के काल करा खान, धरती माता तू फट जा, हमर बेटा के तू अड़ा ला। धरती माता फट के दरार हो गल खान, तीनों बेटा के रानी ना दल खान धरती में ना के कहल खान, धरती माता हम तोहरा के जब हम पुकारम जब फट के हमर बेटा के दे दिया माता। हे धरती मैया कौन किशोर कैलिया है धरती मैया के हमर तीनों बेटा के मुड़ी कट गए, अब हम इज्जत बर्बाद हम ना करबी धरती मैया। कह के धरती माता फट गल खान गुरु भाई बहना, तीनों बेटा के ना दिल खान और ना के धरती माई सट गल खान, सट गल खान गुरु भाई बहना। ता रानी बेचारी चल पड़ल खान नहरा कोर बोलते जैते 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 बहुत दूर पहुँच गल खान। पहुँच गल खान ता दरबानी आवा हखन ता देखा खन की रानी हखन है ये नहीं। रानी जब ना हखान तब का करा हखान, उ दरबानी का कल खान घोड़ा पर बैठल खान आ राजा साहेब ही चल गल खान। जाके का राजा साहेब के कहा खान का, राजा साहेब सुना ना अब रानी कहाँ गलखुन जे कोई खिस्सा ना हको, रानी हमरा के का कहलखुन कि हमरा इज्जत तू ला ना, हमरा जोरे संभोग तू करा ना, जे बोलल खान। कहाँ गेलखुन जे कोई हिसाब ना हको। तब राजा साहेब घोड़ा पर बैठाल खान आ ससुराल जाय लगल खान आ उ हलखान दरबानी जे हो गेल खान। तब रानी जैते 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 पहुँचल खान राते में की एक गडेरिया चरैले हलखन भेड़ी। तब उ सिर की तान के तो सुता खन गुरु भाई बहना की जहाँ रात वहे बिहान करा खन गडेरियन बेचारा, टाल में ता टाले में जहाँ मिलल स्थान वहीं पर। जे कहलखन रानी जाके कि गडेरिया भैया हमरा जरी इज्जत हमर बचा दा की हमरा के रे गडेरिया भैया जरी सिरकिया में सुते देबा। उ गडेरिया बेचारा बहुत इंसान हलखन, कहलखन आय बहन कोई बात नहीं हो, तू सुता भीतर हम बाहर सुत जेबै, कोई दिक्कत वाला बात नहीं है। उ बेचारी तो उ सिरकिया में सुत गलखन और सुतला के बाद का हो गलखन गुरु भाई बहना की सवेर होल। तब रानी का कहा खन की ए गडेरिया भैया तू गमछिया जरी बिछा न दा, गमछिया बिछा देवा ता त कलखन का बहान है बात है, गमछी बिछैल खान, रानी सोना चांदी दे दलखन। कहलखन कि ए भैया ई अपना औरत के, अपन बेटी के, अपन बहू के दे दिया। अब तो बेचारा गडेरिया गमछी बांध के लेके घर अपन गेलखन हा कि देखा ना सोना चांदी लेके अलियो हा। तब कहा कहा कहन हुनकर जनी देखालखन कि गुरु भाई बहना कि अरे इतना सोना चांदी कहाँ से लैला। हुनकर औरत झड़ुआ निकाल के मार झड़ुआ मार झड़ुआ मार झड़ुआ कुल दे हुनका के करिया कर दलखन। आ कहलखन अरे कमीना चोटा कहीं का केकर बेटी बहू के तू इज्जत लूट के गहना छीन के अइला हा। केतनो गडेरिया बेचारा समझैलखन लेकिन हुनकर औरत ना समझलखन। कहलखन जितना जल्दी तू जा हा जिनखा से लेला गहना जिनखा ही धारा गा, न तो तोहरा के हम होलिया टाइट कर देबो। ई का तू समझ लेला हा, कमौनी से पेट ना भरा त चोरी केला से पेट हो जात भर जात। चोरी के चीज चोरिए रहा छिछोरी में चल जाए। जितना जल्दी जा तू। केतनो समझैलखन गडरिया भैया हुनकर औरत ना समझलखन। देखो गुरु भाई बहना औरत रहे त ऐसा का किसु के पति चोर ना होखन। अब चोरा के लैथन पेटी में दबका के रख दलखन तो पति जी चोरे रह जिथिन। कभी न हुनका के लगते कि हम कमाई न करूं, कमौनी कैसे करम, हम चोरिया ले लिए इतना पेटी हमार भरल है, यहाँ औरत आए बाएं कैरल करा खान हमार यह पति हखन वह पति हखन है। कितना ही अच्छा बेचारी गडेरिया हलखिन के गडेरिया के औरत हलखन की मार पीट के कहलखन की जिनखा ही लेला हा जिनखा ही धारा गा किनखर इज्जत तू लूट के गहनवा छीन के चली लुआ। उ बेचारा गडेरिया हुनकर रानी के नहिरा के ओर चल गेलखन जाय लगलखन, गहना ले ले झोला में जा रहल खन जा रहल खन। फिर रानी वहां से बढ़लखन ता उनकर नहिरा के पार होवे में एक नदी लगाली गुरु भाई बहना। एक केवट भैया हलखन नाव चलैले, कहलखन कि ए भैया केवट भैया हमरा के जरी नैया पर चढ़ा के पार कर देबू। कहलखन हाँ बहन कर देबो। ए भैया हमरा पास एको रुपया नहीं हको भैया कि तोहरा हम दे सकहियो। कहलखन कि कोई बात नहीं बहन, नहीं भी पड़ते त पैसा है तो कोई बात ना हको। कहे कि दिन भर में कई गो हमरा से वो अगर पैसा के और पार होते रखन नदी के, जे बैठ जा नदी पर नाव पर बैठलखन गुरु भाई बहना तो ई पटी से ऊ पटी चल गेलखन, सारा गहनमा उतार के दे दलखन। आ कहलखन का कि केवट भैया तू अपन जरी धोतिया हमरा के दे देवा। कहलखन कोई बात नहीं बहन दे देबो ले ला। जब धोतिया देलखन हता कहा खन का कि भैया कुर्तावा हमरा के जरी दे देवा। कि हाँ बहन दे देबो, कुर्तो दे दलखन। गुरु भाई बहना फिन का कहखन कि भैया हमरा के जरी गमछावा दे देवा। कहखन हाँ गमछावो दे देबो ले ला, कोई दिक्कत वाला बात नहीं बहन। गुरु भाई बहना कुर्ता धोती दे दलखन केवट भैया। आ रानी इधर अपन लहंगा पटोर हलखन जे दे दलखन, गहना जेवर जितना जे हुनका देह में हले हार गिरमल हार झुमका जितना जे हुनका केवट भैया के दे दलखन। आ हुनकर धोती कुर्ता पहन के आ मर्द के रूप बन के और वहां चल गेलखन जग में। पिताजी हुनकर जगवा के ले हलखन जे जाके बैठ गेलखन जग में। रानी भी मर्द के रूप धर के कोई न चिन्हलखन आ राजा साहेब भी जग में चलखन। रानी चिन्हल कर राखन कि राजा साहेब हखन, लेकिन राजा साहेब ना चिन्हलखन कि हमरा के रानी कुर्ता धोती पहन ले, वो तो लहंगा पटोर पहन के आल हा आ गहना उतना पहन के बतसोल खन हा, ये हिनका कौन हिसाब है। आ इधर से भी बेचारा गडेरिया भी झोला में गहना लेके पहुंचल हखन। आई गेला खन हा मलहा बेचारा केवट भैया गहनवा लहंगवा लेके जे हुनकर औरत के काखन ला देखा ना गहना लेके लिया, एगो बहुत सुंदर साड़ी लहंगा लेके लिया। हुनकर औरत तो एक डंटा उठेलखन अम्मा डंटा मार डंटा कुल दे के हुनकर होनिया टाइट कर दलखन। अरे चोर कहीं का केकर बेटी बहू के तू इज्जत ले लेला हा और लेके इतना गहना लुगा लेके अला हा, कमौनी करे से नहीं खेब से पेट ना भरलो हा तो तू अभी डकैती करे लगला, दूसरा के तू इज्जत लूटे कर लगला। जितना जल्दी लेला हा गहनवा उठावा लहंगवा उठावा जा धारा का तब ये ठीक हो, न तो तोरा हम घर नहीं चढ़े देबो। चोर कहीं का डाकू कहीं का। किसु के बेटी बहू के इज्जत लूटे के है। बड़ी केवट भैया समझेलखन कि किसु के ना हम इज्जत लूट ली है, और जोर से मारखन, क्या मुंह लगल बोलबा। अब बेचारा झोला में लेलखन केवट भैया और वहाँ जग में चल गेलखन। तो अब ना केवट भैया बोला अखन रानी से, केवट भैया तो चिन्ह लेकर रखन कि हमार धोतिया कुर्तावा पहन ले हखन, तो कोई से न बोलखन कि भरल आदमी में कैसे बोली जग में। और ना बेचारा गड़ेरिया बोलखन कि हाँ अपना के गहनमा तू ले ला। कुल दोनों सब बैठल रह गेलखन। अब तो जग समाप्त हो गेलखन गुरु भाई बहना, भोजन भी सब कर लेलखन, नाता गोता जे परिवार एलखन राजा साहिब के जे सब कर लेलखन। जे अब कुल बैठलखन एक ठाम, जे कहलखन कि कुल परिवार राजा साहेब कहलखन जे कि रानी के पिताजी के कुल परिवार हलखन जे कि अच्छा तो ठीक हो, अब तो सब कुछ हो गलो। अरे कोई चर्चा करहो ना कि रात भर के माने के समय खिस्सा पार लग जाए। तो ओने से ऊ कखन कि हमरा नहीं आवा हको खिस्सा, ओने से ऊ कखन कि हमरा ना खिस्सा आवा हो, कोई नहीं कखन कि हमरा खिस्सा आवा हो, चर्चा करे आवा हो। तब कहलखन कि रानी कहलखन कि राजा साहब के तो रूप में बहलखन पहनले धोती कुर्ता, कहलखन कि अच्छा तो हम कर ही हो, लेकिन कोई नहीं एक छेव दिया, छेव देबा तो हम बास हो जीवो। सब लोग कहलखन कि ना भैया ना भैया तू जरी करा ना, विनती कुल करे लगलखन, तू करा जा खिस्सा चर्चा जे सबके सुने में जरी राहम अतै खुशियाली अतै। कहलखन ठीक हो हम कह रही हो। गुरु भाई बहना अब उ रानी बोले लगलखन का मर्द के रूप में तो है हलखन बनलता कि एक राजा साहेब हलखन, आ राजा साहेब जाग करे लगलखन। ता जाग करे लगलखन ता का हो गलखन कि सागरा नौता दे दिलखन, आ अपन बेटी ही नौता ना दिलखन। तब इतना बात सुन के राजा साहेब के का कहल कर रहा खान के नौतबा नहीं देते देखल के है जे ई बात बोला है, नौतबा बेटी ही अपन के नहीं देते देखल के है। तब रानी का कहल कर रखन गुरु भाई बहना अब होलो तो हम ना चर्चा करबो, तो अब छोड़ दियो ई बात। देखू एक कचड़ा चलेली ना, अब कुल हाथ जोड़े लगलखन विनती करे लगलखन, ना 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 जरी करहु करहु बहुत तोहर ई चर्चावा में रस एलखन रहा में एलखन, जरी करहु ना बहुत अच्छा लगथन। कहलखन ठीक हो अबरी कोई करबा तो फिर ना करबो। कहलखन कि ठीक है करहियो। तो राजा साहेब तो नौता अपन बेटी ही ना दिलखन, लेकिन हुनकर बेटी के सपना में आल की हमरा के पिताजी जाग करल कर रहा खान तो हम जाग में जाम। जे वो अपना सपना देखलखन जापान पति जी के उठेलखन राजा साहेब के रानी कि ए स्वामी जी उठा ना हमरा के पिताजी जाग कैले हखान जे हम जाइला कहले ही कि नहिरा जाइबै। तब राजा साहेब बोला खन नौता एलखुन हाँ तना। तब राजा साहेब का बोला हखन आई बतिया कहते के सुनल के हल राजा रानी के सुतल के देखल के हल। तब फिर रानी कहा खन का अब हम ना करबो, दूसरा छेव हो गलो, अब हम खिसन ना करबो। त कुल हाथ जोड़े लगलखन विनती करे लगलखन, ना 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 भैया करहु भैया करहु भैया करहु राजा साहेब करहु जरी। फिर करे लगलखन। तब का राजा साहेब कह दिलखन कि अच्छा त तू जा, तोरा के एक दरबानी दे देबो, चार कहार दे देबो, एक डोली दे देबो, और राह में भोजन करे लगी जरी पुआ पकवान बनाला। राजा साहेब बेचारा के कहलखन रानी की चाला, त कहलखन कि हम ना जीवो। पार्वती जी के गौरा के पिताजी जग कर रहलखन त नौता ना दिलखन हल, तगर नौतले गौरा चल गलखन त जग भ्रष्ट कर दिलखन। त गुस्सा से शंकर जी गेलखन जे कहलखन जे हम ना जीवो तू जा। राजा साहेब के समझ में आवे कि बतिया हमरे पर का है, लेकिन अब बोले ने कहलखन। तब राजा साहेब बोला खन्ना जरा डोली पर चढ़ के जाते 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 का हो गलखन कि सांझ हुनकर नहरा हो गल रानी के। त रानी के सांझ हो गल ता कहार भैया का बोललखन कि ए दीदी ए रानी जे सुना ना यहाँ पर शाम हो गलो, हमरा ना चल फिर हो तो बहुत जोर थक गेलियो जे विश्राम कर सकियो। तो रानी बोललखन कि हाँ कहाँ हाँ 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 करा विश्राम, कोई बात नहीं है, विश्राम करा। जे विश्राम करे लगल खान। रानी तो हलखन महादेव के, ब्रह्मा विष्णु के, इंद्र भगवान के, विश्वकर्मा जी के, सब देवतन देवीन के हलखान, धरती माता के बहुत बड़ा भाग थे। पूजा पाठ कैले बेगार ना भोजन कर हलखान, महादेव के हलखान। जे का कैलखन रानी के हाथ जोड़ के इंद्र भगवान से मंगलखन, इंद्र भगवान एक तालाब हमरा के दे दा, आ विश्वकर्मा हमरा के 3 रूम उठा दा। अब तो सब देवी देवता हुनका से खुश हो गल खान, खुश हो गल खान। तो एगो बहुत सुंदर तालाब हो गल खान, 3 गो रूम हो गल खान, 3 गो रूम हो गल खान। ता का होल खान कि एक रूम में सब सूत रहल खान। जब सूत रहल खान ता अब दरबानी के मन में पाप हो गेल कि रानी के इज्जत पर हम घमला बोल सकहूँ, रानी के हम इज्जत लूट सकहूँ। अब इतना बतिया सुन के दरबानी भागे लगल खान, भागे लगल खान। जे राजा समा ऊ कहलखन का रानी का कि सबसे पहले दरबानी के पेड़ में बान हो रस्सा से, अब तब आगे के खिस्सा होवेगा। ओकरा के राजा साहेब पकड़ के पेड़ में रस्सा में बांध दलखान। तब का कहलखान कि वहां पर रानी के इज्जत लेवेला कमारी खोलल खान कि रानी रानी खोला कमारी, हमरा के बहुत जोर तबियत खराब हो गलो हा, हमरा जरी देखा। रानी बोललखन कि ए दरबानी जाना चारो कहरा के कहिया। तब का दरबानी बोला अखन का कि ना ना रानी चारो कहरा कोई नहीं कुछ बोलो हो, जरी हमरा के तबियत खराब होलो जरी देखा ना। त रानी बेचारी कमारी खोल दलखान। जब कमारी खोल दलखान तो उनकर के हाथ बांध धारे लगल खान। तब रानी बोला अखन का सुना ई का तू हाथ बाई हमरा के तू धारा हा का, ई तो जगह हा के राजा साहेब के, हमरा के पिताजी तो एगो से ने शादी किल खान, तो हमरा की जगह संभोग करे वाला राजा साहेब नहा खान कि दरबानी अला, ई गलत बात मत करा, हम सतबाजी बेटी ही, सत के बेटी ही। जे रानी बोला हा खान। अब का कैलखन उ दरबानी की एकाएकी तीनों बेटा के रानी के बेटा के मूड़ी काट दिलखन। अब रानी के जब मूड़ी काटे के बारी आल तब रानी का कहा खान कि सुना हमरा जौरे तू कैसे सुतवा, तोहरा के तो देह लेटल फेटल होको, तोहर देह में रत्न लगल हो, इतना तो खून के धारा चलल कर रहा को, तू तालाब में जाके स्नान करके आवता, रानी जौरे संभोग करिया सुतिया। जे कहल खान गुरु भाई बहना का हो गल खान की दरबानी गेल खान तालाब में स्नान करे। जब तक रानी महादेव से ब्रह्मा विष्णु महेश से इंद्र भगवान से विनती करा खन का, हे इंद्र भगवान तू तालाब सूख जा, हमरा के इज्जत लूट रहल खन हा, ये इज्जत राजा साहेब ला है, सब ला ना है इज्जत, हमरा के दया कर दा इंद्र भगवान। हे विश्वकर्मा ये तीनों रूम जे उठैला है जे विलुप्त कर दा। अब तो का हो गल खन गुरु भाई बहना की तालाब सूख गल खान आ तीनों रूम कहाँ चल गल जो कोई खिस्सा ना है कि कहाँ पर विश्वकर्मा लेके चल गल खान। अब धरती माता के कहल करा खान रानी, हे धरती मैया तू फट जा, हमर तीनों बेटा के अटकाला, जब हम खोजबो धरती मैया तो तू हमरा के दीहा, तोहरा के धरती पर बहुत हम पूजा पाठ करही, सब देवेंद्र धर्म के सबके हम पूजा पाठ कर कैले ना भोजन ग्रहण करही धरती मैया। धरती मैया चरचरा के फट गेल खान, तीनों बेटा के रानी ना दिल खान आ धरती माई सट गेल खान, सट गेल खान गुरु भाई बहना। ता अब रानी बेचारे चल पड़ल खान, जैते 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 गडेरिया के पास गेल खान। गडेरिया बेचारा एक भेड़ी चरे दे खान। अब तो दरबानी बेचारा उठ के राजा साहेब के पास लूच झूठ बोले चल गेल खान, और चारों कहार उ बेचारी रानी के नहरा चलिल खान कि हम रानी के नहरा कई बार गेली है। तब भेड़िया गडेरिया बेचारा बहुत इज्जत रोकल खान, वो अपन सिरकी में सुता लेल खान और रानी सोना चांदी दे के भेज दिल खान कि जा तोहरा के बेटी बहू ई पेन्हथन गहना। तब फिर नहरा पास करे में आबे में एक नदी लगल कर हले। तो नदी लगल कर हले त रानी एक केवट भैया नाई चलैले हलखन, जे कहलखन भैया हमरा के जरी भैया नैया से पार जरी कर देवा भैया, हमरा के पास 1 रुपया ना हो भैया। केवट भैया कहलखन कि ठीक है बहन चला, तोहरा के हम पार कर देही, दिन भर में तो 10 को 20 को ऐसे ही पार करही, और तोहरा ना है तो तोहरा के ना ले जीवो, चला चला चला। भैया केवट भैया तो पार कर दिलखान और रानी बेचारी अपन सारा गहना साड़ी दे दिलखान, आ देला के बाद लहंगा भी दे दिलखान, मर्द के रूप भी धर लेलखान, और वह अपन पिताजी जग कैले हलखन जान जग में चलिलखान। तो वहां पर जग में चलिलखान ता राजा साहेब भी अपन रानी के खोजेला चलिलखान। जैसे शंकर जी गेलखिन हल जग भ्रष्ट होले हलता, वही तरह चलिलखन राजा साहेब। जे बेचारी ओने से का कहल कराखन की बेचारा गडेरिया किया रानी हम गहनमा तू देला जे लेके अलियो रानी, लेला लेला रानी झोला में हम लेके लियो, हमरा देखा ना मारते मारते हमरा के पिठिया कुल करिया औरत कर देलखन कि तू केकरा के इज्जत लूट के तू गहना लेके चलेला हा, भेड़ी चला चरावे से तोहरा पेट ना भर हो तो तू कोई के बेटी बहुत के इज्जत लेके गहना छीन के एबा। बहुत मार मालखन रानी गोड़ पर हियो लेला हमर गहनमा। ओने से केवट भैया का खान कि यह रानी गोड़ पर हियो लेला गहनमा, इतना मार मालखन हमरा की हमरा औरत की हमरा पैर से बोल चल ना होवल करहो, हम तो इतना समाज में ना बोलल कर हलियो रानी कि इतना आदमी अखन तो कल में रानी के हम बात बोलम लेला गहनमा। इतने बात होते होते में गुरु भाई बहना गडेरिया के औरत चलिल खान और केवट भैया के चलिल खान औरत कहलखन कि ई हमरा के मरदवा गहना छीन छीन के लेके इलखान आ की इज्जत लूट के लेके इलखान, तो इनका मारम नहीं हम काहे, तोहरा हम कमाई करना कही कि तोहरा हम इज्जत कोई के लूटे कही, इज्जत लूट के आ कोई के गहना छीन के लहंगा छीन के चल है। दोनों के औरत यही बोले लगल खान, गडेरिया भैया के भी आ केवट भैया के औरत। तब रानी बोललखन कि ना बहन जी ई गलत बात हो, ई भाई हमरा के हलखन, हम हिनखा के बहिन हनु, हमरा इज्जत पर कोई हमला नहीं कैलखन, हम अपना खुशी से दे देली कि हे भैया इतना लेल जा। केवट भैया के भी दे देली कि भैया दिन भर तू कमौनी करवा, तोहरा के ना मिलती तो कहाँ से पेट भरती भैया, तोहरा के पति जी बहिन ना कुछ कैलखन हा, हम अपन खुशी से दे देलिए है। अब ले ला तू अपन धोती कुर्ता भैया, हमरा के साड़ी दे दा, साड़ी ले लेबो गहना ना लेबो। गुरु भाई बहना गडेरिया बेचारा के औरत के दे दलखन गहना, कितना ना ना ई ना लेबो हम गहना, आ केवट के भी औरत के दे दलखन कि गहना लेके सब चल जा। अब राजा साहेब बोला खन गोड़ हाथ जोड़ के माफी मंगा खन, हे बेटी हमरा के बहुत गलत हो गलो कि तोहरा ही हम नौता ना देली बेटी, जैसे पार्वती के गौरा के नौता ना दिलखन हन उनकर पिताजी, औसी हम भूल गेली हल ना नौता देली हल, हमर नौता में चल अला बेटी, तो हमर नाती तीनों के का कैला बेटी। तब कहा अखन का कि रानी की पिताजी धरती में गड़ल हमर तीनों बेटा हखान, तीनों के मुड़ी उतरल हखान, हमरा के इज्जत पर घमला कैल खान, हम सत के बेटी सत हली सतबाजी हलिया, हम अपन बेटा के जीवन दे दिली लेकिन अपन इज्जत बर्बाद ना हम के लिए जे चला। गुरु भाई बहना सब जे बैठल हलखन, जे जितना परिवार लोग कुल हलखन राजा साहेब के जे कुल उठल खान और पेड़ में ओकरा बांधले छोड़ दलखान दरबानी के, अकालखिन की चाला जहां पर बेटा के गड़ाल खान हना, जहां पर जाके विनती किलखान, हे धरती मैया अब तू फट के हमर बेटा के दे दा, हम सत के बेटी सत हलियो, हमर बेटा के तू फट जा धरती माता, तोहरा के अटकावे लगी दे लिया है परवा ना के लिए तोरा तर धरती मैया। धरती माई विनती सुन के गुरु भाई बहना फट गेल खान, फट गेल खान अपन बेटा तीनों को ऊपर कर लेल खान और धरती माता सट गेल खान। धरती माता सट गेल खान ता रानी का कैल खान की तीनों बेटा के मूड़ी सटा दिल खान, सटा के अंगुरी काट के और तीनों बेटा के रत्न खून अपन मुंह में दे दिल खान। तीनों बेटा हुनकर हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव करे लगल खान। अकर के उठ के बैठ गेलखन। तीनों बेटा बच गेलखन गुरु भाई बहना, महादेव के कृपा से, ब्रह्मा विष्णु इंद्र भगवान के कृपा से, सत्य के बेटी रहे से अपना बेटा के गमा दिलखन, लेकिन अपना इज्जत ना गमैलखन। अब वहां से तीनों बेटा के लेके और वहां दरबानी ही तर जाके जहां पर जग हो रहल हल, जहां पर कुछ न कैलखन, यहे सजा दे दिलखन कि दोनों हाथ यहाँ से काट दिलखन और दरबानी के कहलखन कि यहे तोहरा के इज्जत लूटे के सजा मिल लो और कुछ न तोहरा के करबो, तोहरा के गट्टा दोनों काट लेबो। आ काट के राजा साहेब हाथ कटवा दिलखन यहाँ से दोनों के दोनों हाथ और दरबानी के छोड़ दिलखन कि जाय अब तू। अब वहाँ रानी के पिताजी बढ़िया से नाती के बेटे की बेटी के दामाद के इज्जत प्रतिष्ठा करके गुरु भाई बहना ये अपना घर भेज दिलखन। रानी अपना जगह पर घर पर आ गलखन। आया के गुरु भाई बहना अपना रहे लगलखन और रह के अपना सब देवी देवतन के पूजा पाठ करे लगलखन और पूजा पाठ करके गुरु भाई बहना खुशी खुशी से अपना रहे लगलखन। गुरु भाई बहना सत्य के विजय एक दिन होना है तो होना है। लूच झूठ बोले से कभी नहीं कुछ होवा है गुरु भाई बहना। झूठ बात झूठ रहा है जो झूठे रहा है और सच बात रहा है गुरु भाई बहना जी, एक दिन ना एक दिन होना है तो होना है गुरु भाई बहना। तो गुरु भाई बहना यदि ये कथा अच्छा लगे तो वीडियो के लाइक करिए, सब्सक्राइब करिए और कमेंट में हर हर महादेव लिख दिया गुरु भाई बहना। हर हर महादेव, घर घर महादेव।